सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। विगत 50 साल ले भोजली महोत्सव के आयोजन के परंपरा। आप मन ल बता दी कि बलौदा नगर के रंगमंच के राधा कृष्ण मंदिर म भोजली तिहार के आयोजन बड़े ही धूमधाम ले मनाए गिस, जेमा अतिथि के रूप म ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष अउ पार्षद संगीता सोनी मुख्य रूप ले मौजूद रहिन हे। अध्यक्षता नम्रता सोनी जी करिन अउ विशिष्ट अतिथि के रूप म महेश सोनी जी, राधेश्याम सोनी, संतोष सोनी, सुदर्शन सोनी अउ नारायण सोनी मौजूद रहिन हे, जेमा भोजली प्रतिभागी मन ला इनाम घलोक वितरण करिन। अउ आप मन ला बता दे कि प्रतियोगिता म शामिल सबो प्रतिभागी मन ला सांत्वना पुरस्कार के रूप म प्लेट अउ गिलास वितरण करिन हे। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर, जिला ब्यूरो, जांजगीर।